थियण वारो आहे, इश्क रखण वारो आहे, प्यार करण वारो आहे, बच्चा घो रखण वारो आहे। सीने जे मथां मणनि जा मण पत्थरनि जा रखजी अचण, ज़ुबान निकिरी अचे। क़ौम जा आदा उमैया बिन ख़ल्फ़ हुनखे मारे धक हणे, उनजी ज़ुबान ते जारी आहे अहद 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 अहद। रब हिकु आहे, रब हिकु आहे, रब हिकु आहे। वो उमैयो चवेसि कहिड़ो रब हिकु आहे, कहिड़ो रब हिकु आहे, कहिड़ो रब हिकु आहे। असां त 360 ठाहियूं वेठा आहियूं। उहो जवाब थो ॾे, सीनो हुनजो पत्थरनि सां भरपूर आहे, गरम ज़मीन ते सुतो पियो आहे, पर चए पियो अहद उहो अहद आहे जंहिं मुंहिंजे मुहम्मद खे नबी बणाए मोकिलियो आहे। अल्लाह अकबर या रसूल अल्लाह, हक़दार यार। हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु अची उतां लंघियो आहे। जमल ॿुधाई अहद अहद मथां बीही रहियो आहे। चवे थो हुव युंजीका, ओ अदड़ा तुंहिंजे सीने ते पत्थर रखिया पिया हल, मारई तो उमैयो, पर तुंहिंजी ज़ुबान अहद अहद सां पई ॿोले। मां तोखे चवां थो, जवाब ॾियां थो, जंहिं अहद रब जी तो दामन झली आहे, जंहिं रब करीम जे पुठियां लॻी पियो आहे, हुव युंजीका, इहो ई तोखे हिन भागे खां छॾाईंदो। दोस्तो अज़ीज़ो, नतीजो छा निकितो आहे? उनखे ख़रीद कयो वियो आहे। ख़रीद करण खां अॻु में मुस्तफ़ा सां सलाह कई वई आहे, या रसूल अल्लाह उमैयो फलाणे खे मारे थो, मारे मारे रद्द करे छॾियो आहे, ज़ुबान ॿाहिरि निकिरी आई आहे, पर अल्लाह रसूल जी दामन को नथो छॾे पियो। मुंहिंजी दिलि थी चवे त जेतिरा ॾोकड़ उमैयो चवे, जेतिरा पैसा चवे से ॾियां, पर इनखे आज़ादु करायां, छॾायां। तूं मुस्तफ़ा छा थो जवाब ॾे? हबीब चवे थो, अबू बकर उनखे आज़ादु कराए छॾाए, पर अधु तुंहिंजो अधु मुंहिंजो, मां मुहम्मद इन में आध्यारो थो हिनखे बणायां। ख़रीदार थो बणजांसि। अबू बकर सिद्दीक़ पैसनि जी थैली भरे खणी वियो आहे। उमैया हिन ग़रीब खे छॾ, पैसा जेके चवेसि ॼाण। कहिड़ा पैसा ॾींदे? ते तूं पैसा न खपनि, तो वटि जेको फलाणो ग़ुलाम आहे, मजूसी आहे, सोहणो आहे, लख कमाए ईंदो आहे, अरब पूरे में हुन जहिड़ो वापारी कोन्हे, सरो बदर सौदो करी त हे तोखे मां कोझड़ो ग़ुलाम ॾियां, पाण वारो क़ाबिल ग़ुलाम मांखे ॾे। अबू बकर पैसा खणी वञ, पैसा नथो वठां, मांखे ग़ुलाम ग़ुलाम ते सरो बदर ॾे। हुन उमैये खे पक्का त हिन जो क़ीमत मुल ग़ुलाम जी आहे कान, हे जेको मां मारियां थो इहो त बिल्कुलु बेकार आहे, कम जो बि कोन्हे, कोझड़ो बि आहे, शक्ल जो सादो आहे। अबू बकर पक सौदो कोन कंदो, पर हज़रत अबू बकर सीने ते हथ रखी चवे थो, हे त हिकिड़ो ग़ुलाम सुहिणो आहे जेको क़ाबिल आहे, मां वटि कम करण वारो आहे। इन जहिड़ा हज़ारे ग़ुलाम हुजनि त बि हिन जे वार वार तां क़ुर्बान करे हिनखे आज़ादु कराईंदुसि। उमैये चयो मतां अबू बकर फिरी वञे, तकिड़ो तकिड़ो ताड़ी जीअं ताड़ी लॻी वई आहे, ताड़ी ॾे, हथु ॾे, हथु ॾे। हथ थियो, ताड़ी लॻी, फ़ैसिलो थी वियो। हुन पंहिंजो ग़ुलाम अबू बकर हुन जे हवाले कयो आहे, ऐं उहो जेको मार पियो खाए, कोझड़ो ग़ुलाम, ग़रीब ग़ुलाम, उनखे अबू बकर पंहिंजे तरफ़ विहारे। उमैयो थो चवे, केॾो बेवकूफ़ आहे अबू बकर, अॻे त सियाणो हूंदे हे मुस्तफ़ा ते जॾहिं लाकू कलमो भरियो थी, चरियो थी वियो आहे जो हे ग़ुलाम कहिड़ो ॾिनो थी, कहिड़ो वरितो थी, ॾिठी वाठी कसु खाधी थी। अबू बकर थो चए, तोखे ख़बर न आहे जेको ॾिनो थमाए दुनिया कमाईंदो, दौलत कमाईंदो, वापार कंदो, तजारत कंदो, पैसा घणा आणे ॾींदो, शक्ल जो सुहिणो आहे, क़ाबिल आहे, पर पिछाड़ी नतीजो न त इहो जहन्नमी आहे, मजूसी आहे, काफ़र आहे, वेंदो दोज़ख में। मां जेको तोखां वरितो आहे ग़रीब आहे, पैसा कोन आणे ॾींदो, ॾोकड़ कोन आणे ॾींदो, पर आहे मुंहिंजे मुहम्मद जो आशिक़। मां तोखां सौदे में चढ़ी वियो आहियां, इन जे करे जो मां तोखे जहन्नमी ॾिनो आहे, तोखां जन्नती ख़रीद कयो आहे, ऐं तोखे ख़बर कान्हे का ओ मुस्लमान उहो केरु आहे? उहो सुहिणो बिलाल आहे। केरु आदा हो? ॾाढे त चइजां, उहो बिलाल जो हज़रत उमर जहिड़ा जवान बि चवंदा हुआ, या सैयदी बिलाल, ओ मुंहिंजा साईं बिलाल। छा चवंदोसि? साईं बिलाल। हुनमें कहिड़ी खूबी अदा? हुस्न हो, क़ाबिलियत ही, ज़बान जो सुठो हो न, ज़बान बि अहिड़ी सादड़ी आहे जो अशहद बि नथो चई सघे, असहद असहद।
हाँ असहद समझो था न सही असहद तो चवे अशहद भी न तो चवे पर हुनजी ज़बान खे बातड़ो बनायो खुदा पाक तोड़े ज़बान बातड़ी आ पर मुझे महबूब करीम जी ज़ात के माण्हुनि चयो साईं तुझी नबूअत जो वॾो चर्चो आ तुझी मस्जिद जो वॾो शान आ परे परे खां वफ़द अचनि था बांगो को सुहिणो हुजे मस्जिद भली नबी भलो मुअज़्ज़िन भी भलो हुजे हे बातड़ो आ ॿियो को रखजा हुज़ूर फरमाइनि था तव्हांजी मर्ज़ी आहे पर मज़ो ॾिसजो ठीक आ तव्हांजी सलाह कोन थो मोटाया पर मज़ो त ॾिसजो ओ बिलाल लब्बैक या हबीब ज़ुल जलाल अॼु तुंहिंजी ड्यूटी ख़त्म आ सुभाणे हज़रत उमैयो बांग सुभाणे फलाणो साहबी बांग ॾींदो उनखे मां मुक़ररु फरमायो आहे छाजे करे त उनजो आवाज़ मथे आहे उनजी ज़बान तमामु ऊची आहे फसीह ज़बान जो आहे तोखे हटायो थो वञे पियो चई केवल तुंहिंजी मर्ज़ी मां त साईं जे अमर जे पुठियां आहियां हज़रत बिलाल जी आदत हूंदी जो बांग चवंदो हो हबीब ॾे आङुर खणी चवंदो अशहदु अन्न मुहम्मदर रसूलुल्लाह मुझे हबीब उनखे हटायो आहे इब्न उम्मे मक्तूम खे मुक़ररु कयो आहे मुंहिंजा प्यारा दोस्त बिलाल पंहिंजे ज़ुबान खे झले वेही रहियो आहे फजर जी बांग ॿिए खे ॾियणी आहे सोमणीअ ते फ़ैसिलो थियो आहे जान वञी सुतो आहे बिलाल ज़ुबान छिके वेठो आहे त ॿिए बांग शुरू कई ॿिए बांगे बांग शुरू कई इहा ज़बान कटियां जंहिं ज़बान मूंखे मुस्तफ़ा जे नौकरीअ तां हटायो आहे हिकिड़े पासे ज़बान झलियो वेठो आहे ॿिए पासे नओं बांगो सॼी राति पंहिंजे निड़ीअ खे पियो ठाहे ख़ुशियूं पियो करे त मां मुअज़्ज़िन आहियां सुम्ही सुम्ही थकिजी पियो आहे रब थो चए दुनिया वारनि जी हिकिड़ी मर्ज़ी आहे मां रब जी ॿी मर्ज़ी आहे राति खे लंबो करे छॾियां थो जेसीं बिलाल बांग न ॾींदो मां रब सिज कोन उभारींदुसि ओ मुंहिंजा मिठड़ा भाउ अज़ीज़ या रसूल अल्लाह हक़ चार यार अल्लाह जे हबीब करीम जी ज़ात बाबरकाह जे ख़िदमत में सारी रात सुम्ही सुम्ही माण्हू मोटी आया माण्हुनि जूं निंड्रूं मुंहिंजा प्यारा दोस्त पूरियूं थियूं सुम्ही सुम्ही पासा सूर पिया कनि राति लंबी खुटे कान थी ॿारनि में बरड़ाट हुजे मायूं परेशान थियूं ढगा बुख उन में रड़ियूं पिया कनि जानवर परेशान अखियूं जो माण्हू पटनि त सिज साॻी चंड पंहिंजी साॻी जाइ ते सितारा नखट पंहिंजी साॻी जाइ ते उहा सोमणीअ वारो वक़्तु गंढियो पियो आहे हुज़ूर करीम जी बाबरकाह जे दरबार में माण्हू आया अज़ी हबीबन करीमन जे ज़ात बाबरकाह इरशाद फरमायो आहे अवां पाण तया मुसीबत ॻोल्हे वरिती आहे असुल ॻाल्हि इहा अथव मां रब करीम जी ज़ात बाबरकाह जे दरबार में दुआ घुरी आहे रब मूंखे चवे थो मुंहिंजा हबीब भली भला भला कारी हुजनि वॾे आवाज़ वारा हुजनि पर हज़रत बिलाल जेसीं ताईं बांग न ॾींदो सिज कोन उभरंदो ओ मुंहिंजा मिठड़ा भाउ बिलाल वड़ाई थो हलाए कोन मोहब्बत थी न माइट तो कोने नबी ताईं अदा कुरैशी भी कोने अरब भी कोने ये न सही छो थी मोहब्बत तो हुन जी रसूलुल्लाह सां मोहब्बत बस मां तोखे इहो सोचे समझाए छॾियां त तूं जंहिं बि चयो आहे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सभई चओ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहो सोचींदो कर त मुंहिंजे नबी जो ग़ुलाम आहे त अखियुनि ते आहे माइटा चाचो आहे सौटा अबू लहब कहिड़ो तब्बत यदा अबी लहब व तब्ब मा अगना अन्हु मालुहु व मा कसब सयस्ला नारन ज़ात लहब व इम्रातुहु हम्मालतल हतब फी जीदहा हब्लुम मिन मसद और मुंहिंजा प्यारा दोस्त क़यामत ताईं क़ुरान हूंदो पर अबू लहब जी गिला लिखी पई आहे ख़ुदा ताला हुन जे लाइ चए पियो अबू लहब बर्बाद हलाक तबाह ख़तम थी वियो अलाह मिटनि खे कोन ॾिसंदो आहे माइटनि खे कोन ॾिसंदो आहे रब ॾिसंदो आहे त कंहिंजे दिलि में मुंहिंजे हबीब जी मोहब्बत आहे बेटा इसे चवंदो आहे संग पसी सरहो न थी मता हो त न पंहिंजो कनि दरनि मथां दादलियूं कई राणियूं रत रड़नि कुठियूं कुसदियूं केतिरियूं अॻियां बानियूं ॿारो अचनि पोइ आउं शलवीदसि ॾांहुं पिरनि जो मुंहिंजा हॾा बि हलंदा हो तॾहिं
दुरूद मुझे नबी कहते बुलंद आवाज़ सां। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व नबियना व मौलाना मुहम्मद व आलिहि व सहाबी व सल्लम। तरा सलात मुझे अभी बत बोलो। मुसलमान वट मेयार हुजे मोहब्बत। छा हुजे मेयार बा? बस मोहब्बत आहे नबी सां तो केर भी आहे। ये न सही महबूब जो गुलाम आ तो भली हबशी बिलाल छो न हुजे, सुहैब रूमी छो न हुजे, सलमान फारसी छो न हुजे, हजरत अबू बकर छो न हुजे, उमर फारूक छो न हुजे। मां रुगो ॻाल्हि इहा थो कयां त मिटत हुआ, अज़ीज़त हा, पर इन्ही जे करे मां तोखे इहो मिसाल ॾेई सम्झायो त तुंहिंजो असांजो ईमान इहो हुजे त मिटी माइटी वारी ॻाल्हि न सोचींदो कर। महबूब पाक जे ज़ात बाबरकात जो आशिक़ आहे, पोइ केर बि हुजे असांजे सिर जो साईं आहे। इहो अक़ीदो धारींदे त बचंदे, न त तबाह थी वेंदे। बचाव कोन थी, बुछड़े कंहिं अक़ीदे जे कुन में वञी किरंदे, अहिड़े कुन में किरंदे जो कढण वारो कोन हूंदई। यादि रखजां, बस मेयार धार त मुंहिंजे रसूल करीम सां केतिरी मोहबत हुयसि। नबी जो गुलाम सचो आहे या न आहे? हबीब सां